किस्मती में का समा गईल हवे। तारा जैसन दूल्हा से हम बियाह कर लेनी है। सब दूल्हा बड़ा सा अपना दुल्हन के 4 चक्का गाड़ी से लेके जाला सा, एगो तू बड़ा हमके साइकिल से लेके जाता रहा। जानता रू लो मेरे शादी के बनू ऐसे तरह दिक्कत होता। चलो ना हमारा घर बा जेसीबी बा, जेसीबी के कबू नू तो हुडुआ पत्थर के बैठा के और तो घुमाई। अब बोलोरो बनू तरह के बोलोरो बैठा के अब पटना के चिड़िया घर घुमाए। चुपचाप चलो। ठीक बा, हम देखत हन तू हमरा कितना घुमावेला, लेके चल। ए और घुंघटवा अपना ऊपर काहे कइले बड़ू हो, नीचे करो। गाँव में आ गइल बा लोग हमरा देखी तो शिकायत में हो जो माने इससे का हो जाए। जानता रू एगो तो पहले में बियाह कइले बानी आ गोमो के लोग देखी नी तो कई जे बकलोला बकलोली से बियाह कइले बा। ना हम घूंघट नीचे ना करम, हमरा आँख से लौकी नहीं। ए चुपचाप घुंघटवा नीचे करके चलो ठीक बा। तो हमारा कल द्वार पर लगे से 4 गो छेछड़ा घुरिया कोई से बकलोला के मेरा इतना सुंदर मिलल बिया। चुपचाप चलो। रुक हई कौन है रे? अरे आज वो बियाह कर लेगा तोर भौजी हई। अरे ते बियाह कर ले बिना बाबूजी से बताओ ले। चल घर तो हम बाबूजी से बताओ तन चल। अरे साला लगा तो भंडा फोड़ दी। ए उतर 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 तो उतर। हाँ उतर। ए रुक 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 है ना सुन बे सुनते रहे है ना सुन का रे तार दो रे साला एगो हमर बियाह ना हो तो बियाह क के एगो लेके आइल बनी त ते ओकरो भगाव चक्कर में का ठीक बा ना कहेम तो चल भौजी के देखा। रे रोज देखे कनु बा, चल घर तो देख लीजिए। चल ना रहे दे जाते नहीं हम बाबूजी से कहे। ए का करते रहो, जल्दी है नहीं आवन ना। रे चल घर तो देख लिए। चल ना ते चल आओ घर बाते चल चल हम बाबूजी से बताओ तन आओ। अरे साला लगा तो घर पिटवाई आई बिया ते शादी करावल लिया। ए महारानी कह तो तार गोड़ धलते ठीक बा, मगर हमारा घर को लोग के सामने रोमो कहियो रोमो ठीक बा। चुपचाप चलो अब आने चलो साइकिल बैठो। चलो चलो जल्दी चलो बैठो। आओ बैठो बैठो जल्दी चलो। चुपचाप रहियो बोलिए मत। अरे अरे एकदम झकास मेरा पल बनी। जय हो दारू जय मेहरारू दुही लोग के राज बा। जय हो दारू जय मेहरारू। आज साले के हमरा के एगो लड़की से बतियाओ तन तो दोनों जन मिल के मर ले लो। चल तन आज पिटवाओ तन साले। आज साले के भखौती भखाई बा। अबे बता आज थुरवावे नहीं बढ़िया से हम करे के हम। बाबूजी का रे जान तेरा बकलोला का कइले बाटे? का कइले बारी? हम खाली एगो लड़की से फोन पर बतियावत रहनी का भइल बा? तो तू लोग मिल के हमरा के मरल लोगी ना। पिटेबे ना। आ उ एगो लड़की से बियाह क के आ लेके आवत आवे घरे। का बकलोला बियाह कर ले बा? हां आवे दे अबे ओकर लाठी से गोड़ हाथ तुरता नहीं अबे हम आवत आ तो ओकरा के घर में घुसे मंदी हो ना तो तोहरो खैरियत ना होई आज हम। आवे दे बकलोला के आवे दे ना तो हम बतियाओ तनी फोन पर तो दोनों जनी मिल के मरल लोग। आवे दे ओकरा के हम अबे गोड़ हाथ तुरता। हां तो हमहु लाठी लेके तैयार होता नहीं। आवे तो उतरो अब चलो घरे आ गन जा। चल के रुका बस साइकिल लगाओ तनी। हाँ आओ चलो आओ घरे आ गन जाओ जल्दी। ए रुक केकरा से पूछ के बियाह कइले ह? आ तू बियाह कइलो त हमरा से बताओ लो। साले हम तोर बाप हगिते हमर बाप होबे रे। मारे एकरा के साले। एगो तो इतना दिन से हमार बियाह ना होत रहलो अब बियाह क के लेके आइल बनी तो अब खराब हो गइल बा। देखबा मन बड़ो सुंदर नहीं खेता ते हमरा के मारल देखावत रे। मार डंडा से मारी डंडा से मारी डंडा से मारा ई बहुत दिक्कत भाई। मारा मार के कौनो झगड़ा करलो, हम अपना घरे जाते। मारा मारा एकरा के। ए रुक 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 कहां जाता रुक जा। तेरा जाए के बा तो हमरा दिल के कलेजा पर चिपरी पात के जा अपना लात से। ए बाबूजी तनी दिमाग से सोचो मर्दबा, वो अमीर घर के लड़की बिया हम बकलोल बने
इतना मोट मोट को घर के सोना के चैन पहने ले अरे बाबूजी तब बुला ली अमीर घर के बिया लड़की। ए पतुहा आओ ए सुनो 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 कहाँ जाता हो? चलो हमारे बाबूजी कबो कबो खींच के ले जान। तो हमारे बाबूजी के दिल दरिया हो, समंदर हटे। हमारा घर रोज सुबह सुबह उठ के मंगल पूजा होला, कथा होला। जा अंदर जा बाबू, जा लेके जा अंदर जा पतो के। ए बाबूजी लेकिन भौजी बड़ी बढ़िया बाड़ी हो। हां सुंदर बियाह कइला बा बकलोला बाकी मेहरारू सुंदर लेके आइल बा। चलो चले के अपन काम धनी घर के लिए आइल बाटे। बाबूजी का रे तू बाड़ा त खाली है दिन भर ना दूध होत रहता रह। आ बकलोला बाटे जे 8 बजे दिन में सुतत आवे घर में। हमार बियाह कहिया होई? का सुबह सुबह हमार दिमाग चाटता रे। हम दिमाग चाटनी ओकर बियाह हो गइल त उका रात दिन सुतर रही घर में मेहरारू लगे। ओके कोनो काम के टेंशन बाटे सुतल बाय बेर ले। हमनी के त हमर ना कटवा के रख देल बड़ा सन। ना कटवल बनी के हमनी के हमरो तब हिस्सा लगाओ, आज बाखरा लगाओ पूरा हिस्सा घर के। तोरा हिस्सा चाहिए? हां हिस्सा चाहिए। अच्छा ठीक बा, रुक हम तो हिस्सा देता नहीं। ठीक बा रुक जो चल बुलाओ। का हाला करे बोलो मिलो मार साला का ऐसा कौन कपड़ा पहनले बड़े रे? मेहरारू के नच्ची हो मेहरारू। साला मैक्सी पहनले बा। साला हमारी इज्जत माटी में मिला दे। हई समाज में मुड़ी हमार नीचे गिरा दलस। हई सुबह सुबह हिस्सा खाती पगलाइल बा। तो का पगलाइम नहीं? हई देखत रहे के रूप रंग देखत रहे तू मारे एकरा के मारा। मार साला का भागा जल्दी भागा। ना ना हम कुछ नहीं जाना था। हमार हिस्सा भी है ना, हमार पूरा ठीक बा बुला के पूरा हिस्सा हमार लगवा दी हो। अच्छा, तू अपन देखी हम अपन देखे, हम के बारे में नहीं जाना था।